चिंटू कहाँ हे? ये नाचत हे वो। अम्मा ह कहीं बाहर जाए से पहिली भगवान के आशीर्वाद ले लेथे। हमन ह अभी जात हन बाहर, हमन ला जाना हे दू तीन जगह। त एती बर गाना चलत हे, त गाना के एक्टिंग करत हन मैं अउ गोलू। तो ये हम हैं और ये हमारी कार है और ये हमारी पारी हो रही है। त होवत हे एती बर पार्टी जैसे ही लगत हे हमन ला, गाना चलत हे त। एती बर सब लइका मन गाना के आवाज ला सुन के आत हे, ओमन बहुत खुश हे अउ हमू मन बहुत खुश हन। अउ आशा करत हन कि आप मन भी बहुत खुश होहा। तो देख सकथा आप मन कतका नाचत हे। त एती बर लइका मन बहुत नाचत हे, इंखर संग म हमू ला नाचे के मन लगिस, त हमू नाच लेन। त लइका मन नाचतेच हे अउ त लइका मन के संग म नाच लिए मैं, अउ ये वाले गाना ल गाबे त जुर्माना होथे, अइसे कहिथे, पता नहीं मोला सही में कि नहीं। त चिंटू नाचत हे, त ओला देख के महूँ ओकर संग म नाचे लगेंव। अउ त एती बर अविनाश भाई अपन मूछ ला ताव देते हुए गाड़ी चलाही अब। लइका मन बहुत खुश हे, अउ जगह रहितिस ना, त एहू मन ला लेके चल देतेन हमन। बाय बाय चिंटू, बाय बाय। दबा बल्लू, दबा बल्लू। फूफा तो जाता। त लइका मन ला दे दिए हन पैसा खई खाए बर। अउ एदे बस स्टैंड पहुँच गेन। चिंटू हर देख डरिस बड़ा भजिया बनत हे तेन ला। अउ बाबू एला लेके आथे ना, त ए टकरहा हो गे हे, कोन मेर बनथे तेला जानथे। अउ एला बहुत पसंद भी हे, त मैं मंगा दिए एखर बर। घर म हमन सब झन नाश्ता करे हन, अउ चिंटू नइ कर पाहे, रोटी खा के आथन हमन ह। अउ ये देखो चिंटू खवई ला बस अपन हाथ म खाथे त खाए नइ जाने, बहुत कन मुंह म भर लेथे। अउ ए हरे हमर गांव के बस स्टैंड, इहाँ सब कुछ मिल जाथे। का खाथस चिंटू? बता दे। खुश हो जाते लेकिन नहीं है। दादा रे, कतका बड़ा भरत हे देख तू। त एती बर के रोड म बस आमा के पेड़ बहुत ज्यादा हे अउ हरा भरा, अउ अभी ये समय मउरे भी हे आमा ह। त ये वाले जेन आमा के पेड़ दिखत हे, तेन मेरा हमन ह अपन ससुराल जाथन ना, मतलब मैं अपन ससुराल जाथंव, त ये मेरा थोड़ा से रुक के ही जाथंव, त ओखर वजह से मैं आप मन ला दिखाए हंव। छिरहुट्टी ये ह, ऐसे लिखा हे भाई, छिरहुट्टी गांव के नाम। अउ ये खेत में बहुत कन कोकड़ा बैठे हे, बहुत सुंदर दिखत हे। त मैं आप मन ला भी दिखात हंव, आप मन भी देख लेवा। लोरमी के पेट्रोल टंकी। त पेट्रोल टंकी में रुके हन हमन ह, अउ मैं ह बुलात हंव अभी नानू ला, आप मन के हमर चैनल में स्वागत करे बर। त ओला कहत हंव मैं, ले जय जोहार कहि दे तहूँ ह, सब झन इतना खुशी खुशी बोलथे, त ऐसे कहिके त मोर से नहीं बने कहिके कहत हे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना, आशा करत हन कि आप मन बने हुआ, अउ हमन बने बने। त हम मन बहुत बढ़िया हन। अभी हमन जात हन, कहाँ जात हन? हमन ह मेला जावत हन, दीदी के ससुराल। अउ खुड़िया बांध। त हमन अभी सबसे पहले जाबो कहाँ? खुड़िया बांध जाबो ना? हाँ। हाँ, त अभी पेट्रोल डलवाए बर लोरमी के पेट्रोल टंकी म रुके हन। चिंटू जाग गे हे, सो हे। Steel and furniture. हमन उतर के थोड़ा से टहलत हन, अच्छा नहीं लगत रहिस, त रोड खराब हे ना, त थोड़ा से मताए कस लगत हे, त घूम लेथन थोड़ा। चिंटू। एती चिंटू ह नहीं, ओखर मामी ह चिंटू ल धर के थोड़ा से उहू टहल ली, ओखर बाद फिर अब निकलबो। त ए पहुँच गेन हमन लोरमी, अउ ए ह महाराणा प्रताप चौक, अउ ए ह हनुमान मंदिर। त ए रहिस मेन रोड, त ए रहिस मेन रोड लोरमी के। त अभी लोरमी पहुँचे हन। हाँ, बघवा खोरवा ही में तो आरिस तो ढाई लकड़ी बर। रुक, हाँ, क्या? ओखर बाद पहुँच जबो हमन बाबा डोंगरी। त मोर ससुराल के पास म हे एहा। त इहाँ मोर ससुराल के पास म हे, अउ एदे हमन पहुँच गे हन, अउ इहाँ पहुँचत ले हमर हालत हो गे हे खराब। शेर गुफा हे। हाँ, नीचे होइसे दाई। कैसे आओ दबत जा? अब नहीं दबेगा, महाराज के आने के बाद नहीं दबेगा दाई। त इहाँ महाराज ह इहाँ के जेन कहानी हे तेला बतात हे। इहाँ उल्लंघन होत रहिस हेवय, ओखर वजह से पहाड़ ह दबत हे, दबत रहिस, अइसे कहिके बतावत हे। त एती बर चिंटू ओला आशीर्वाद देवात हे सिद्ध बाबा के। अउ बस बगल म ही हे दुर्गा माता, अउ ये बिल्कुल पहाड़ के नीचे म ही हे। अउ बहुत बड़े पहाड़ हे एहा। साइड अउ एक ठो रास्ता हे, एती ला अभी गांव के मन बंद कर दिए हे, काबर कि चोर मन आके नारियल ला चोरा के लेग जात रहिस, अइसे कहिके बतात हे। ये पहाड़ ह पहिली अउ एकदम ज्यादा जंगल टाइप के रहिस हे, अभी तो बहुत कम हो गे हे। त इहाँ के बहुत कन कहानी हे। इहाँ के रहइया हमर दाई बाबा मन घलक हरे, अउ मोर ससुराल के मन भी हरे। ए दे, हमन पहाड़ के नीचे म हवन, है ना बेटा? मनकी म रहत रहिस दाई मन ह, त जेतका आसपास के गांव के मन हे, तेन सब लकड़ी बिने ला, मतलब, जाए। तब इहाँ लकड़ी बिने बर आए रहिस हे दाई ह, त ए बघवा माड़ा ए, त सही म इहाँ बघवा रहत रहिस कहिथे। एला पोते गे हे, ये पूरा पत्थर के एके ठिन हे। हाँ, ऊपर में जाके देखबे त अइसे टेके हे ठिन ह। सिद्ध बाबा के मेर धुनी जेन जलत रहिस हे, ओला देखे बर आगे हन हमन। अउ ये बिल्कुल ऊपर म बहुत बड़े पहाड़ हे, पहाड़ के पास म ही ये बनाए गे हे। ए मेर सिद्ध बाबा के धुनी जलत रहिस कहिके बताइस हे, त हमन देख लिएन। बाबा शीतला मैया धुनी आश्रम, तुलसी चौरा महादेव बजरंग बली, तुलसी चौरा ज्योति कचार देवी होगे में। अरे बाबा बजरंग बली माता चौरा नांगो फसा श्री मैया साकामरी बजरंग बली भौरी माता सात बहिनी भोलेनाथ नगाड़ा माता रंझूला कल्याणी देवी ज्योति कक्षा अजगर माड़ा। त महाराज जेन इहाँ के, ओह सब भगवान के नाम ला एक सांस म लेके बताइस हे कि इहाँ कौन कौन सा भगवान हे। त पूरा इतना बड़े बड़े पहाड़ हे ना, ए मेरा के अकेला आए बर तो हमन आ गे हन, लेकिन अइसना जगह म ना, जेन हे पहाड़ वहाड़ वाले जगह ना, वो जगह म अकेला जाए म डर लगथे। त बस अभी नीचे के मंदिर ला देख लिए हन, अभी ऊपर म अउ हे मंदिर, त ओला देखे बर जात हन। त महाराज बताइस हे कि इहाँ 300 सीढ़ी हे। इहाँ अजगर माड़ा, इहाँ पहिली अजगर रहत रहिस होही, ओकरे सेती अजगर माड़ा नाम हे जगह के। एमेर शंकर भगवान के मूर्ति अउ सरस्वती माता के भी हे। अउ मैं देखत हव ए पेड़ ला, पहाड़ के ऊपर म इतना बड़े पेड़ कइसे लगे हे कहिके। मैं बाबू पिछवाए हन। त बस अब फेर चलत हन आगे, जेन मेर देखबे तेन मेर पूरा पहाड़े पहाड़। बस फेर आगे बढ़त हन, अउ आगे म फेर एक मंदिर पड़ही, अउ ए मेरा अउ शायद मंदिर बनने वाला हे, ए मेर कुछ बनत हे, जेन अभी पूरा तरीका से नइ बने हे। अउ फेर पहुँच गेन हमन मंदिर, अउ ए साइड, ए बगल से गे हे अउ सीढ़िया, एहा जेन मेन मंदिर हे ऊपर, तिहाँ तक जाही। अउ ए मेर ले दिखत हे रोड ह, एही मेर बस ले दिखही, अउ ऊपर चढ़ जाबो, ओकर बाद नइ दिखय। त ये देखा, त जूम करके दिखाए मैं आप मन ला। अब चलत हन मंदिर के अंदर। त एहा काली माता के मंदिर ए, अउ ए मेर ताला लगे हे, मतलब, त ऊपर के जतका भी एती बर मंदिर हे ना, ओमा ताला लगे हुए हे। मोर ख्याल से सुबह बस खुलथे, बिना पर्व के जाबे त। त मंदिर के परिक्रमा करे बर जगह भी हे एती, अउ जय माता रानी जय। त बस अउ आगे बढ़ जाबो, अउ ए दे मछेव के छाता पहाड़ के। समय हमन आवन ना, ते पूरा जंगल रहिसे हे। त बस सुरतात सुरतात जाबो। अउ जेन मोर ससुराल हे ना, उहाँ मोर बबा के ममा गाँव भी हे, अउ मोर बूढ़ी सास जेन हे, ओखर मइके भी हे। ओखर वजह से ए जगह भी पास पड़त रहिस हे, त इहाँ के बारे में सुने रहेन, लेकिन देखे नइ रहेन, तब देखे के बहुत मन रहिस हे। त दाई मन पास म ही रहत रहिस हे, त जंगल म सब लकड़ी बर जाए, त ते आवा देखा, कुड़िया बांध दिखत हे, मेले कुड़िया। त दाई ह घलक गे रहिस हे लकड़ी बिने ला। त बघवा माड़ा म रहिस हे बघवा, ओ मेरा सोए रहिस हे, ओहा मांस खा के पूरा ओखर मुंह म माछी वाछी झूमत रहिस हे, खून लगे रहिस कहिथे, ओ मेरा कच्चा मांस अलग रहिस हे, अउ हड्डी वड्डी भी ओ मेर रहिस हे। त ओतका टाइम तो खाए सुते रहिस हे, त दाई ह ओला देख डरिस, तहाँ ओहिच मेर ले बिल्कुल खसक दिस हे, चल दिस हे ओ मेर ले। त यही तो लास्ट है, तहाँ पहुँच गए सीधा सीधा, नहीं लगी। त ए मेर के तो बिल्कुल एके झन के नहके के पुरता जगह हे। त मैं बाटल ला पकड़ लिए हव, अब अम्मा चढ़त हे। त देख सकथव आप मन नजारा, इतना बढ़िया ए मेर के नजारा हे ना कि मोला बिल्कुल भी कोई जगह ला काटे के मन नहीं लगत हे। त अब हमन पहुँच गेन जेन ऊपर म, सबसे ऊपर म मंदिर हे ओ मेरा। अउ त महाराज ह एही पहाड़ के बारे में बतात रहिस हे, जेन एक ठो पहाड़ हे वो शिवलिंग म मतलब रुके हुए हे इसे करके। त देख के तो ऐसे लगत हे कि शिवलिंग के वजह से ही ये पहाड़ ह रुके हुए हे। जय माता। त चिंटू ल अइसना खुला जगह बहुत पसंद हे, ओह बस ओला रेंगे के बस जगह मिल जाए, तहाँ ले वो ह ज़्यादा परेशान नहीं करत। एह माता रानी के मंदिर है अउ इतना सुंदर दिखत है ना, मतलब अभी-अभी जैसे पूजा होए हे वैसे दिखत है। त सबसे ऊपर से देख सकत हव आप मन नज़ारा, अउ एमेर तालाब भी है अउ तालाब के किनारे इतना सारा पेड़ लगे हुए है, बहुत अच्छा दिखत है। त मैं चिंटू ला भी दिखात हव अउ आप मन ला भी मैं दिखात हव। हेलो। त मेर बाबू फोन लगाए हे मोर ससुर जी ला कि हमन आथन कहिके बताए बर। अउ चिंटू अभी तक कुछ खाए भी नहीं है, त खाना वाना बना के रखवाबे अइसे कहिके फोन लगाए हे। अभी पहुँच गेन हमन खुड़िया बांध। त एमेर लिखा हे बांध म राजीव गांधी जलाशय। ए साइड ले भी चढ़ सकथे, लेकिन हमन जाथन उलट साइड, उलट साइड ले हमन देखबो। हमन पहुँच गेन अउ त अभी हमन जाए बर उतर गे हन। हमर से पहिली आगे आगे गोलू अउ नानू जाही। त ए देख सकथव आप मन, बांधा बहुत सुंदर दिखत हे। अउ मैं ह संतरा खात रहेंव त धोवत हव हाथ, त एदे गोलू नानू आगे आगे जात हे। अउ ए मेरा शायद कुछ काम भी चलत हे, त ए मेर मजदूर मन भी हे। त ए मेरा ज़्यादा झन नइ हे, बस एके परिवार हे घूमे ला आए हे तेन मन। त गोलू मन पहिली चढ़िस हे, त मजदूर मन जे रहिस हे तेन मन शायद कुछ कमेंट करिस हे, त हमन तो पीछे में रहेन, हमन ठीक से सुन नहीं पाए हन। नहीं, गोलू भी शायद ठीक से नहीं सुन पाइस हे, त गोलू जाके बोलिस हे कि का हो गिस हे कहिके, त ओमन कुछ नहीं बोलिस हे। मतलब कोई कुछ बोलना है, वो भी बिना मतलब के, ना जान ना पहचान, त ये तो जानबूझ के लड़ाई होगे ना। अगर कुछ बोलना है त सामने से बोल। अइसना इंसान मन के हिम्मत ला मैं देखथंव, चार झन के सामने म तो इमन एतका हिम्मत करके अइसना बोलत हे, अउ अकेल्ला दुकेल्ला म इंसान मन ह पता नहीं का करही। अइसे तो सबे बोलथन के छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, लेकिन अब हमर छत्तीसगढ़ म भी इतना क्राइम होए लगिस ना के अब काखर ऊपर भरोसा करिन, समझ नहीं आए। त मैं बस ए मेर यही चीज़ बोलना चाहूँ कि कोई ला दूसर मत समझा, सब अपने, सब अपने बहिनी ए, सब अपने भाई ए, सब अपने परिवार ए। कोई ला भी अलग मत समझा, अलग अलग कोई नो हे। जैसे आप मन इंसान हो, वैसे सब इंसान ए। जैसे आप मन ला दुख तकलीफ होथे, वैसे सब ला दुख तकलीफ होथे। मैं बस यही चीज़ बोलना चाहूँ। अउ आप मन के का राय हे, आप मन भी कमेंट करके बताहा। त आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म।